बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद करता हूँ आप सब खैरियत से होंगे। मैं आपका दोस्त अब्दुल बासित और आप मेरा चैनल काशिफ सुजुकी सेंटर देख रहे हैं। तो जी, नए आने वाले दोस्त सबसे पहले मेरे चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को लाइक करें ताकि मेरी मज़ीद आने वाली वीडियो आप तक पहुंच सके। शुक्रिया। आज का जो हमारा टॉपिक है सुजुकी GD110 बाइक है। तो इसके रिंग किस तरीके से बिठाए जाते हैं और इसके पिस्टन को आपने जब इसमें नया पिस्टन डलवाना है तो उसको कितना टाइट रखवाना है। तो इसका ये अब हमने नया पिस्टन इसमें बोर करवाया है। इसका ये देख सकते हैं कि इसका पिस्टन जो है मुझे हाथ से आगे भेजना पड़ रहा है। तो कोशिश करें जब आप भी अपनी बाइक में नया पिस्टन इस्तेमाल करें तो उसमें पिस्टन को इतना टाइट रखवाएं कि पिस्टन इसका बिल्कुल लूज़ नहीं होना चाहिए। बाज़ लोग इसके पिस्टन को इस किस्म से बोर करते हैं कि पिस्टन को आप ऊपर से फेंकेंगे, ऊपर से यहाँ पे रखेंगे तो यहाँ नीचे आपके हाथ पे आ जाएगा। इसको मुझे हाथ ये उंगली की मदद से इसको दबाना पड़ रहा है। और उसके बाद जब हम इसको फिट करेंगे तो इसका यूरो 2 का सिस्टम जो है ये एक आता है जिधर ये यूरो 2 का इसका आप देख सकते हैं ये सिस्टम है। इसको आप लाजमी साफ़ करें। एक ये ब्रिक पेचकस की मदद से मैं इसको साफ़ कर रहा हूँ। तो ये ऐसी चीज़ें हैं ये देख सकते हैं अभी इस कचरा इसका निकल रहा है इसके ये सिलेंडर के बीच में। ये ऐसी चीज़ें हैं कि जब इसके रिंग पिस्टन का काम हो तभी ये खुलती हैं। तो बड़ा ही इफेक्ट पड़ता है इसका अगर ये सुराख इसके बंद हो तो इनका जो है साफ़ होना ज़रूरी है। नहीं तो आपकी गाड़ी जो है दोबारा जो है वो धुआं मार सकती है अगर ये इसका ये सुराख जो है खुला ना हो। अब एयर की मदद से मैं इसके इस सुराख को साफ़ करूँगा और उसके बाद मैं आपको इसके रिंग बिठाने का तरीका बताऊँगा और इसकी टाइमिंग करने का भी तरीका बताऊँगा। ये गाड़ी जो है मैंने टोटल खोली हुई है। इसका मैंने रिंग पिस्टन, हेड के बाल, टाइमिंग चेन, क्लच प्लेट्स वगैरह के लिए गाड़ी खोली हुई थी। तो मैंने कहा क्यों ना अपने दोस्तों के साथ इन चीज़ों को शेयर किया जाए। तो इसके पिस्टन को फिट करने का ये तरीकाकार होता है। आप पिस्टन के ऊपर देख रहे हैं ये दो तरह के निशान हैं। एक ये बड़ा निशान है और एक ये छोटा निशान है। तो ये बड़े निशान का मतलब है कि बड़े वाल वाली जगह पर ये आएगा और ये छोटा निशान आपके छोटे वाल की करने की निशानी है कि इस हिसाब से आप इसके पिस्टन को फिट कर सकते हैं। इसको आपने उल्टा फिट नहीं करना, इसको आपने इस तरीके से फिट करना है। बड़े वाल वाला निशान जो है आपका इस साइड पर आएगा और छोटे वाल वाला निशान आपका इस साइड पर आएगा। और जैसा कि 4 स्ट्रोक गाड़ी आप कोई भी ले लें उसके ये 5 रिंग होते हैं। इसमें ये 3 रिंग इसके प्रेशर रिंग होते हैं और 2 रिंग इसके ऑयल के रिंग होते हैं। रिंगों की डायरेक्शन बड़ी ही आसान है। सबसे पहले हमारा जो है जाली वाला रिंग आएगा ये हमारे बड़े वाल के इस जगह पर आएगा। कोई भी रिंग आपने कोई भी बाइक हो, सुजुकी हो, 70 हो, 4 स्ट्रोक कोई भी बाइक हो, कोई भी रिंग इसका ये पिन वाली जगह पर नहीं आना चाहिए। इसकी ये वजह होती है कि ये पिन जो है काफ़ी हार्ड होती है। पिस्टन इस जगह से जब चलता है तो बहुत ज़्यादा हार्ड हो जाता है। तो जो भी रिंग इसकी इस जगह पर आएगा ये दोनों साइडों पर वो रिंग काम नहीं करता, वो रिंग आपका जल्दी ख़राब हो जाएगा। तो सबसे पहले हमारा ये जाली वाला रिंग आएगा। उसके बाद ये 2 रिंग होते हैं, ये छोटे प्रेशर रिंग होते हैं। इस रिंग की डायरेक्शन जो है जाली वाले रिंग के नीचे आएगी और छोटे वाल के नीचे वाली साइड पर आएगी। ये रिंग हमारा जो है छोटे वाल की आप देख सकते हैं कि इस डायरेक्शन पर आया है। उसके बाद हमारा ये तीसरे नंबर का रिंग है, ये हमारा बड़े वाल की इस साइड पर आएगा। छोटा जाली वाला रिंग हमारा इस साइड पर आया था और ये दूसरा रिंग हमारा इस साइड पर आएगा। ये जाली वाले रिंग के ऊपर वाली साइड पर आएगा। तो हर मैकेनिक का एक अपना तरीकाकार होता है कि इसको कैसे फिट करता है। और रिंगों को फिट करने के बाद आप इसको एक बार हिला के चेक कर लें कि रिंग आपके पूरे तरीके से बैठे हुए हैं कि नहीं। उसके बाद जी हमारा ये बिल्कुल जो ब्लैक रिंग होगा छोटे बाल के बिल्कुल सामने आएगा। रिंगों को बड़े ही एहतियात से फिट करना चाहिए और फिट करने के बाद एक बार हिला के चेक कर लें कि रिंग हमारा बिल्कुल ठीक तरीके से बैठा हुआ है कि नहीं। उसके बाद ये हमारा जी ये आखिरी रिंग रह गया। इसके ऊपर भी आप देख सकते हैं कि 100 नंबर लिखा हुआ है। ये हमारी सीधी साइड है। इसी तरह हमने इसकी सीधी साइड को ऊपर रखा था और ये हमारी अब सीधी साइड है। बहुत ही आसानी से ये रिंग हमारे जो है फिट हो गए मैं। तो इसको मैं अब एक बार जो है पेट्रोल की मदद से साफ़ कर लूँगा क्योंकि इसके अंदर जो कचरा वगैरह मेरे हाथों का लगा होगा वो कचरा वगैरह पेट्रोल की मदद से काफ़ी हद तक साफ़ हो जाता है। तो ये रिंग हमारे बैठ चुके हैं मैं और हमने ये पिस्टन को भी अब फिट कर दिया है। तो इसको फिट करने के बाद कोशिश करें कि इसके ऊपर साफ़ तेल का आप इस्तेमाल करें क्योंकि साफ़ तेल मैं इस रिंगों पर इसलिए इस्तेमाल कर रहा हूँ कि जब हम बाइक को स्टार्ट करते हैं जो ऑयल बाइक में इंजन में होता है वो ऊपर आने में थोड़ा सा टाइम लगता है। तो रिंगों को जो है हम खुश्क नहीं चलने देते। तो इसी तरह ये साफ़ तेल जो है हम इसके ये सिलेंडर में भी लगा देंगे। सिलेंडर में लगाने के बाद आप इस तेल को अच्छी तरह उंगली की मदद से पूरे सिलेंडर में लगा सकते हैं। कि ये सिलेंडर के नीचे जो 2 डाबलें आती हैं ये ऑयल की डाबलें होती हैं, इनका आपने ख़ास ख्याल रखना है।
یہ ڈبلیں اب ہماری فٹ ہو چکی ہیں. اس کے نیچے سے ہم نے اچھی طرح سے صفائی کی ہے. صفائی کرتے ہوئے اس کے اپنے نیچے ایک آئل والا سوراخ ہوتا ہے جس کی مدد سے آئل اس کے اوپر سلنڈر تک آتا ہے یا اس کے ہیڈ تک آتا ہے. سوراخ کو آپ نے لازمی چیک کرنا ہے. تو اب ہم اس کا یہ سلنڈر جو ہے وہ بٹھائیں گے. یہ پسٹن اب ہمارا فٹ ہو چکا ہے. اگر آپ کی بائک کا پسٹن بورنگ کرتے ہوئے تھوڑا سا ٹائٹ ہو جائے گا تو ایک بات یاد رکھیے گا کہ اس کے رنگ جو ہیں کبھی بھی ٹھیک طریقے سے نہیں بیٹھیں گے سلنڈر میں. جب آپ اس کے سلنڈر کو فٹ کریں گے تو اس کا رنگ کوئی نہ کوئی پھنس جاتا ہے. تو یہ بھی ایک اس کی نشانی ہوتی ہے کہ اس کے اگر آپ کا سلنڈر ٹھیک طریقے سے بور ہوا ہوگا, زیادہ ٹائٹنس کا پسٹن ہو تو اس کے رنگ جو ہیں بڑے ایزیلی بیٹھ جاتے ہیں. اب میں اس کی ٹائمنگ چین کو بٹھاؤں گا اور آپ کو اس کے ٹائمنگ کے متعلق بتاؤں گا کہ اس کی ٹائمنگ کو کس طریقے سے کیا جاتا ہے. اور ایک اور بات دوستوں میں شیئر کرتا چلوں, اس بائک کے اب ہم نے والوں کا کام کروایا ہوا ہے. سوراخ اس کے یہ سلنڈر کے اوپر ہے تھا جس کے بھی میں نے آپ کو ویڈیو کے شروع میں بتائی تھی کیسے صفائی کرتے ہیں. تو اسی طرح کا سوراخ اس کے یہ ہیڈ کے اوپر بھی ہے. یہ سوراخ آپ کا ہیڈ کا جو ہے اس کے چھوٹے والو کی جگہ پر جاتا ہے. تو اس کا جب بھی آپ رنگ پسٹن کا کام کروائیں تو ان سوراخوں کی لازمی صفائی کروائیں کیونکہ یہ صفائی ہوگی تو اس کا رنگ پسٹن کا کام ٹھیک طریقے سے ہوگا. آپ اپنی بائک کے یہ ہیڈ کے بالوں کا کام بھی جب کرواتے ہیں تو یہ ہیڈ کے بال جب ایک بار فٹ ہو جائیں تو کوشش کریں کہ اس کے اوپر ایک بار پیٹرول ڈال کے لازمی چیک کر لیں کہ ان کی کوئی لیکیج وغیرہ تو نہیں ہے. تو آپ دیکھ سکتے ہیں میں نے اب اوپر سے پیٹرول ڈالا ہے تو اس کی لیکیج کوئی نہیں ہے. اس کا مطلب یہ ہے کہ اس کا یہ والا بال ٹھیک ہے. تو اسی طرح میں اب اس کے یہ نیچے والے بال میں بھی پیٹرول ڈالوں گا. تو اس کے اوپر سے بھی آپ دیکھ سکتے ہیں کہ لیکیج جو ہے نہیں ہے. اگر یہاں سے لیکیج ہو رہی ہے تو آپ کے بالوں کا بھی ایشو ہو سکتا ہے. آپ اس کے بال جو ہے وہ کسی خراد والے کو چیک کروائیں. تو جی اب اگلا پورشن آ گیا جی ہماری ٹائمنگ کا. اس کی ٹائمنگ کیسے کی جاتی ہے یہ اس کی ٹائمنگ کا میں آپ کو ایک طریقہ کار بتاتا ہوں. یہ میگنیٹ کے اوپر یہ ہلکا سا کٹ ادھر ہوتا ہے, آپ غور سے دیکھیں گے تو آپ کو یہ نظر آ جائے گا. اس کے میگنیٹ کے اوپر بھی یہ ٹی کا نشان ہے. تو اس کے پسٹن کو ویسے میں ٹاپ پر لے آیا ہوں کہ رنگ بٹھائے تھے تو اس کا پسٹن ٹاپ پر لے آئے تھے, لیکن اس کی ٹائمنگ کی باری ہے تو سب سے پہلے اس کو آپ نیچے سے بٹھا دیں. تو یہ اس کی یہ کوارٹر میں نے یہ اس کے میگنیٹ کو بٹھا دیا ہوا ہے. اس پیج کو میں بعد میں ٹائٹ کروں گا, پہلے میں اس کے اوپر سے ٹائمنگ کروں گا. تو نیچے سے ہم نے اس کے یہ میگنیٹ کو جو ہے بٹھا دیا ہوا ہے. اب اس غراری کو ہم بٹھائیں گے. غراری کے کٹ کو ہم نے جو ہے یہ اس چیز کے سامنے لے کر آنا ہے. بہت ہی آسان طریقہ ہے, آپ اس کو اس کی ٹائمنگ چین میں بٹھائیں. تو جی اس کی ٹائمنگ اب ہم نے یہ کر دی ہے. یہ آپ دیکھ سکتے ہیں کہ یہ والی لائن جو ہے اس کٹ کے بالکل برابر ہے, اور ادھر سے اس کی یہ میگنیٹ کے اوپر اس کا جو ٹاپ ہے یہ آپ کا دیکھ سکتے ہیں کہ اس نشان کے برابر ہے. یہ ہمارا پورا سسٹم بالکل ٹھیک ہوگا تو ٹائمنگ ہماری بالکل ٹھیک طریقے سے بند ہوگی. تو بعض دفعہ یہ ہوتا ہے کہ اس کی ٹائمنگ کرتے ہوئے لوگ نے اس ایڈجسٹر کو جو ہے وہ بند نہیں کرتے. میں نے اب اس کے ایڈجسٹر کو بند کیا ہے تو اس کی ٹائمنگ جو ہے مکمل ٹھیک طریقے سے بیٹھ چکی بھی ہے. تو اب جو ہے اس کی ٹائمنگ بیٹھ چکی ہے. تو اب میں اس کو یہ جو پن اس کی ہے اس جگہ پر اس کی یہ پن لگاؤں گا. یہ پن میں نے اس صورت میں ہی لگانی ہے جب ہماری ٹائمنگ بالکل اوکے ہو جائے. اب ہماری ٹائمنگ جو ہے وہ ہو چکی ہے. اب اس کی آگے والی فٹنگ میں لگاؤں گا. اس نٹ کو بند کروں گا اس کے میگنیٹ کے, اور اس کے ایڈجسٹر کو کھولوں گا. ویڈیو جو ہے وہ تھوڑی سی لمبی ہو جانی ہے. تو اگر آپ ٹائمنگ چین کے متعلق بھی ویڈیو دیکھنا چاہتے ہیں تو آپ میرے چینل پر جا کر سوزوکی GT 110 کی ٹائمنگ چین کے متعلق لکھیں گے تو وہ ویڈیو آ جائے گی. آج کی ویڈیو میں نے آپ کو بتایا ہے کہ سوزوکی GT 110 کی رنگ پسٹن اور ٹائمنگ چین کس طریقے سے ڈالے جاتے ہیں. تو اگر آپ کو میری ویڈیو اچھی لگے تو ویڈیو کو لائک کیجیے گا, چینل کو سبسکرائب کیجیے گا, اور بیل کے بٹن کو بھی دبائیے گا تاکہ میری مزید آنے والی ویڈیو اب تک پہنچ سکے. بھائی کو دعا میں یاد رکھیے گا. اللہ حافظ, فی امان اللہ.